त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं रिपोर्टर फलाना, हम छत्तीसगढ़िया चैनल में एक बार फिर से आप मन के बहुत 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 स्वागत करत हूँ। आज हमन एक ऐसे गांव आए हैं जहां हमन ला शिक्षा के सर्वे करना है। आवा मोर साथ में। त संगवारी हो, हमन ओ बनमानुस, मतलब मोर कहे के मतलब मानुस के समीप आ चुके हैं। त चलो हमन से पूछथन कि गांव की स्थिति कैसे है। Sir, sir, sir. का, का? सर, आप मन से हमन ला कुछ क्वेश्चन पूछना है, तेकर बर हमन सर्वे में आए हैं। उठा ना सर। सर, हमन एक सर्वे में आए हैं, जेमा हमन गांव के स्थिति के बारे में पूछना चाहथन, स्पेशली गांव के लइका मन की स्थिति कैसे, ए बारे में आप मन से क्वेश्चन पूछे बर आए हैं। अच्छा, जहाँ तक लइका मन के बात है ना जी, लइका मन की स्थिति तो बहुत अच्छा है, पर ना जी, अरे माइक ले एती करा ना, पर ना कई बार का होथे कि स्कूल मन म गुरुजी मन छोटे मोटे गलती म लइका मन ला मारपीट देथे, जेला देख के ना मोला बहुत दुख होथे जी। तो मोर हिसाब से ना यही सब अगर सुधर जातिस ना तो बन जतिस। तो जैसे कि मैं कहत रहें कि छोटे मोटे लइका ऊपर जुल्म नहीं किया जाना चाहिए, ओमन के सपोर्ट करना चाहिए।